तब हो भैया का समाचार। स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेकर नवरात्रि स्पेशल देवी गीत आ बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी भैया। दिल से बताओ तनी कि एकर झलकुटन म्यूजिक बनवा के कोरस के साथ मतलब ये गीत के उतार देतानी तो नवरात्र में एकदम पक्का हर पंडाल पर बजी भैया। बहुत अच्छा गीत बाटे, एकरा के मेल फीमेल केहू भी गा सकता। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जाए कि कैसे गावे के बा ये गीत के, का धुन बा का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे गावे में आसान नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो एकदम बिल्कुल निश्चिंत हो जाए। रुआ जैसन मैटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज लागी भैया, लेकिन मैटर रउआ मनपसंद के मिली, मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। तो एक खतरा को आपके चैनल के सब्सक्राइब कर ले, ठीक बाटे भैया। आ कोनो प्रकार के मैटर हुआ लिखवाओ के बाद जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, भक्ति भजन, कोनो प्रकार के गीत बेहिचक रुआ कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में नंबर हम डाल देले बानी। हाँ भैया, आ ये मैटर के कैसे गावे के बा चली गावल जा। ये मीटर बाटे भैया कि एगो पत्नी अपना पति से जिद करते कि सुनतन जी नवरात्र नियरा गई, हमरा मन में एगो श्रद्धा बा। तो पति कहतन बोला का श्रद्धा बा। राजा जी अरे जाइब मैहर नगरिया लिया द ललकी चुनरिया ना, राजा जी जाइब मैहर नगरिया लिया द ललकी चुनरिया ना, ललकी चुनरिया ना सजन जी ललकी चुनरिया ना, कि दर्शन करे के बनल बिचरिया लिया द ललकी चुनरिया ना, राजा जी जाइब मैहर नगरिया लिया द ललकी चुनरिया ना। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। आ कई को भैया लोग कमेंट कर लो कि भैया फुल सॉन्ग काहे नहीं डालत। अब रउरे बता दी कि अगर फुल सॉन्ग हम डाल दी तो एक एक गो गीत के कितना लोग गा दी। अगर मुखड़ा डालता नहीं तो रुआ पसंद बात रुआ खुद फ़ोन करम कि हाँ भैया ये फुल गीत चाहिए तो तनी चार्जे ना लगी, लेकिन रुआ के मीटर बढ़िया मिली। आप फुल सॉन्ग डाल देते एक एक गो गीत 10 लोग गाए। अगर ये मैटर पसंद बा रुआ फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक कॉन्टैक्ट कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और हाँ वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले, ठीक बाटे भैया। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक लनमती चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। अगर हमसे कोनो गाँव में त्रुटि भइल हो तो क्षमा चाहता नहीं।